जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, सुबेरे के 7 बजत हे अउ मौसम बहुत ज़्यादा अच्छा है संगवारी हो। देखो एकदम मस्त, घाम वाम नहीं हुए ना, मौसम बहुत अच्छा लगत है। अंधियारे असन कर दे, पानी छनकत रहिस हे संगवारी हो। अउ हमर घर के आज के मेन्यू हमन बनाबो टमाटर के झोझो ना। पहली लइका रहन त उसने कहान झोझो टमाटर के, अइसे करके संगवारी हो। तो एमा भांटा भी डालबो हमन ह, टुकड़ा टुकड़ा काट रहे हन। तो चलो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। और दीदी ओती बर सुधारत हे धनिया, एती बर टमाटर कटा हवे एदे। ए ह हरे मम्मी के साग बर संगवारी हो। तो चलो हमन ह बनाथन अपन साग डाल। खा चुके हैं संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मेथी मिर्ची फोरन देके हमन डाल देन तरी भांटा ला भून के। मस्त बढ़िया से। फिर ओकर बाद डालबो एमा टमाटर ला संगवारी हो। दे मस्त बढ़िया भांटा भुंजा के संगवारी हो। अब डालबो टमाटर ला। तो संगवारी हो, देखो मस्त बढ़िया टमाटर ला डाले के बाद हमन ह एला खो देथन संगवारी हो, एदे मस्त बढ़िया से, ठीक है। एदे टमाटर के झोझो में भांटा ला डाल दे हन जी। अब एला मस्त बढ़िया ढक देथन, अब्बड़ टाइम ले एला भुंजान तक संगवारी हो, पानी के अगुरत तक ले। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहू। अब धनिया वनिया मस्त कटा गे संगवारी हो। चलो धनिया ला डाल देथन एमा, एदे, ठीक है। तो एदे धनिया ला ऊपर से छीट देथन, ओकर फ्लेवर बहुत ही अच्छा आथे। धनिया ला मस्त बढ़िया छीट देहन। अब चलो एला थोड़ा ढक्कन ढक के दे, ठीक है। तो संगवारी हो, देखो तो मस्त बढ़िया छिटके ला धरलिस अब हमर चटनी ह। अब एमा डालबो हमन ह, चलो नमक ला। तो नमक ला देखो संगवारी हो, एदे, ठीक है, थोड़ा सा डाल देथन अपन अपन स्वाद अनुसार। चट्ट ले लगथे तब मजा आथे। फिर हल्दी थोड़ा से, हव। तो दीदी अभी लहसुन धनिया पीस के लाही संगवारी हो, तो हमन हल्दी बस डालेन, हल्दी और नमक बस अभी। ये देखो, देखो मस्त लगे। भांटा भी ही पूरा मिल गे, देखो दिखत हे भांटा मन यहाँ हवे, एक नंबर। बैकग्राउंड में मस्त बढ़िया आरती चलत हवे संगवारी हो। ठीक है, आरती स्टार्ट हो चुके हे, मस्त बढ़िया चलत हवे। आज मॉर्निंग में सुबह सुबह ले का साग रांधबो सूझत नहीं रहिस ना दीदी। दीदी ओती बर चल दे हाथ वाथ ला धोए बर। आज सुबेरे ले का साग बनाबो तेन ह वो सूझत नहीं रहिस हवे, तो बड़ सारा टमाटर ला ले रहिस दीदी ह। 20 के, 10 के 1.5 किलो। वहाँ सस्ता हो गे हवे। 20 के 3 किलो ले। देखो संगवारी, इतना सस्ता के बाद भी हमर घर ज़्यादा मन चटनी नहीं बना है ना दीदी, ज़्यादा नहीं बना है, हमन कम बना है। सब्जी वाला आत नहीं रहिस हे जल्दी कन, त का करते ना, टाइम भी होत रहिस हे, सब झन ला काम में जाना रहथे, तो टमाटर रखाए रहिस हे, त हमन मस्त बढ़िया भांटा ला डाल के, भांटा ला डाल के मस्त बढ़िया सब्जी ला बढ़ा देन, थोड़ा चटनी ला, अउ भूंजत हन संगवारी हो। यही में लेके सब झन टिफिन। कोन कोन ला टमाटर के झोझो पसंद हवे, चटनी, टमाटर के चटनी, तेला बताहू संगवारी हो। हमला बहुत अच्छा लागथे, एक नंबर। आप मन ला अच्छा लागथे त नहीं, तेला बताहू। तो मस्त बढ़िया आप मन अभी ब्लॉग में बने रहो संगवारी हो। और मैं एला कई खोवत हो, कहीं साग ला खों चाहे मत खों, एला बड़ के खोए लगथे संगवारी हो, बड़ खोएच ला लगथे। अउ एकर बर माँ करा ले गारी नहीं खाओं। अउ अंश सब्जी मन ला ना अब्बड़ खोथस, अब्बड़ खोथस कि मोला चिल्ला डरथे। अउ टमाटर के चटनी बस अब्बड़ के खोथंव, टमाटर के चटनी अउ ना प्याज भाजी होगे, कुछ भी भाजी होगे, अब्बड़ के खोथंव ना तब नहीं कहाय, लेकिन नहीं कहाय। ए मन ला ना जैसे खोथंव टमाटर के चटनी, ए मन ला नहीं कहाय। अउ कुछ भी बना, गोभी वोभी अउ बहुत सारा सब्जी, ते मन ला ना बनाथंव त किथे ज्यादा खोए मत करे कर, घुरथे अइसे कहिके संगवारी हो। अउ मोर आदत हे अब्बड़ खोए के, मैं खोथंव, मोला अच्छा लगथे, ठीक है। तो एदे मैं खोदतेच हंव, जतना टाइम में डालना, जतना टाइम के एदे अभी भी खोदतेच हंव, हाथ चलातेच हंव इधर। तो चलो एला अच्छा से खो खो भूंज लेथन, तभे बनाओ। ए ह अच्छा से खोबे तभे भुंजाथे संगवारी हो, मस्त बढ़िया फेंटा गे, ठीक है। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। अउ हम बनात हन अभी हमर चटनी ला, त मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, दीदी पीस के आगे खड़ी धनिया ना, लहसुन और धनिया। लहसुन और धनिया, यही तो असली स्वाद लाथे टमाटर के चटनी में। तो दीदी ह एदे मस्त बढ़िया डाल दिस संगवारी हो। ये देखो एक नंबर, मैं ह एला मिला देथों। ये दे, तो अब अउ थोड़ा से चपचपा होही, अभी नहीं भुंजा हे। तो चलो अब थोड़ा देर बाद मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, दीदी मस्त बढ़िया एती बर आटा ला साने ला धर लिस, कनक के आटा ला चीला बनाबो कहिके पापा बर संगवारी हो। एती बर माँ धनिया ला सुधारे ला बैठा हवे, धनिया ला मस्त बढ़िया सुधारत हे संगवारी हो। एती बर मोर चटनी भुंजावत हे, एकदम चिपके ला धर ले रहिस हे कराही म संगवारी हो। तो दीदी ल मैं बोले हूँ तो दीदी उतारिस हवे, मैं चूल्हा च मेर बैठे रहे हूँ संगवारी हो, ठीक है। तो ये देखो फाइनली ये देखो अच्छे से दिखत हे हमर चटनी, हाँ एक नंबर चटक ले लागिस हवे, एकदम मस्त खट्टा लगिस हे संगवारी, मस्त बढ़िया बने हवे। ओकर बाद में यहाँ ढक के ओला अंदर लेगे, फिर एती बर चाय ला गरम कर दे संगवारी हो। चाय ला गरम करे के बाद तावा ला मढ़ा दी दीदी हा। फिर ओकर बाद में हा एती बर तेल ला डाल दे, एदे मस्त बढ़िया देखो तेल ला डाले हूँ फटाफट से। फिर ओकर बाद जो घोरे रहे ना चीला बर आटा ला, ओला डाल दे, चीला बनात हन पापा बर संगवारी हो। तो ये देखो मस्त बढ़िया तावा में एक नंबर बड़े जान बनथे, अब पतला से एकदम मस्त बना हन कि पापा ला बहुत अच्छा लगथे चीला ह। त देखो कितना बड़ बनिस हे हमर चीला ह, मतलब बने हवे। ये तावा में पूरा भर भर बनथे, एक नंबर लहुटथे संगवारी हो, देखना। ये देखो एक नंबर लहुटिस ना, ऐसने लहुटाथन हमन ह। तो मस्त चार पांच ठो खाथे पापा, पेट ह टुन टुन ले भर जाथे। दिन भर कहीं नहीं खाए संगवारी हो, तो मस्त है ना, ऐसने बनाथन हमन ह। आप मन भी बड़े बड़े बनाए करो। तो संगवारी हो, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। हमन वो चीला रोटी ला बना रहे हैं, सब चीला रोटी ला हमन ह बना लेथन। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, चीला एती बनत हेवय अउ साथ में ही पानी भी गिरत हे। देखो संगवारी हो, एदे पूरा गीला होगे। अउ दीदी ह एती अउ दूसरा रोटी के तैयारी करत हवे न। तो ये पतला वाला रोटी माँ बर बनही संगवारी हो, ठीक है। मैं एती बर चीला ल बनात हूँ। क्या बेहतरीन मौसम, मस्त पानी छनकत हवे एती बर। मैं बैठे हूँ रिमझिम रिमझिम पानी में संगवारी हो, हल्का हल्का छनकत हे अभी। ये तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। पानी के मजा लेके हमन अभी रोटी खाबो, खावन तो नहीं बनाबो, बस बाद में खाबो संगवारी हो। तो संगवारी हो, अब मैं यहाँ पराठा रोटी ला बनाए ला धर लेंव। तो मस्त अभी फटाफट फटाफट बेलत हूँ संगवारी हो, काबर कि जल्दी जल्दी हमर मयारू ह भी खाए बर, मतलब कि नहा धो के खाए बर चिल्लात हे, जल्दी रोटी ला ला के। मैं फटाफट फटाफट रोटी ला बनात हूँ संगवारी हो, काबर कि काम में जाए बर लेट होवत हे, टिफिन भी पैक करना रहिस हे। संगवारी हो, हमर रोटी पीठा सबो बन चुके हवे, सब झन बर नाश्ता पानी संगवारी हो। अब मैं आ गेंव अभी रूम में, हमर टमाटर के चटनी ला पकड़ के, ठीक है संगवारी हो, मस्त बढ़िया। चलो मैं खात हूँ, आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो, थोड़ा देर बाद मिलते हैं संगवारी हो। संगवारी हो, हमन खाना पीना खा रहे हैं, मतलब नाश्ता सुबेरे कन के रोटी वोटी खा रहे हैं संगवारी हो। अउ झाड़ू पोछा भी होगे, जल्दी जल्दी करे ना आज, काबर कि माँ ला आज बैंक जाना रहिस हे। अउ सब झन ला का बोलथे, राशन कार्ड भी नवीनीकरण होए ना, तो नया वाला बन के आ गे, तेला पता लगाए बर जाना, तो जल्दी जल्दी काम बुता ल करत हन संगवारी हो, ताकि जल्दी कर मन जा सके ऐसे करके। तो होगे मस्त बढ़िया सब झन के बुता काम, अब जल्दी से नहाही वहाही, फिर खा के जाही संगवारी हो। पता नहीं कब तक मिलही, आज मिलही धन नहीं, तेकरो पता नहीं है, तेकर सेती जल्दी जल्दी करत हे। तो आज मस्त बढ़िया मोर पोछा पानी हो गे। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग ला एकदम छोटे से रखत हूँ। आप मन ला अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दो संगवारी हो भर भर के, ठीक है। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।